हाँ ते कसन काणी म्हणून सांगो सैबिनी मिगेल पग्रुमावले मलगड पुस्तक दोन चल्ले चेडुव मलगड शिक्षण चिके माक्षी माक्षी मळरी तक सानस्तनाची गद्दे कामक तक्क हक्क प्रापन उर्तसिलिंती आणि काम चढस मळरी स्कूलाक रज गलचे तश दोन पापते चल्लेक गद्द बेसायो काम जाडवोचे हेंची हंतूच मन वत्तसिले शिक्षण तू चिके माक्षी पडलं तेंची दन्नी चल्लो चिके चुरकु चुरकु मला तेंची गो अपास तेंची काम तक्का स्कूला पेटोचे सिकोचे शिपुरा केलिंती तशी जाऊन तक शिक्षरी मन गेले ला ऐकून सिक्कूनु हंग गेलो काही बॉम्बेन तुची ताणे तगल कसे की डिग्री केलके ते कसन केल म्हणू मग समगत ना गो आमकनी ते काही कळतवे डिग्री दल मगी तो चल्लो गावा येऊ चक्क तयार ना नवे हम हंगार हप्ता म्हण हट केलो आनमन मस्त सांगले तक्का थैयनी नाक पुता तू बेंगलुरा पुणियो आमगेलेची राज्य आमका एचवल घडेक येवी येत रे हंगवर येऊच कष्टाची दलरी कष्टम येवी येत ते परगावंतनी नाकरे म्हणरी कितले केलरी ऐकनी ताका त्यांचे जीवन ಒಗ್ಗುನ್ ಗೆಲೆಲ್ ನವೆ त्यांची रबलो काम मिळते तक्का काम कितसो दिलरी मेळनी अनेक विषय कसं मळरी तो चल्लो पोली दल्ल खै हे माका दुसरं कोणकी सांगिले ನಮ್ಮನ್ನ ದುಡ್ಡು ಪೆಟ್ಟೋಚೆ ಹೆಚ್ಚಲೆಲ್ಲ ಹತ್ತ ದುಡ್ಡು ಮೇಲ್ಕೂಡ್ಲೆ ಫ್ರೆಂಡ್ಸ್ सोडतावे पिक्चर ते हे म्हणू एकेका सूर दावनु चल्लो शिक्षकडे माक्षिदल कै शिक्षे माक्षिदल मागिरानी कसने फेल दावनु असता बा ನಮ್ಮ ದಂಪುಂದ ಬರ್ತತಿ ತನ್ನಿಲಕ್ ಲಾಮ್ ಕನಿ ಕಳ್ನಾ म्हणू सांगतल कोणा सनत्वे त्याकसे की मक नक सोडे ಒಟ್ಟಾರೆ तो चल्ले का काम मेळनी म्हण तो गावा येवचक रेडी अस म्हणलक्लावे गावा येतना नमक एक नमने बेजारू मळरी चल्लन गावा येयलरी गावन तुल कसं म्हणतात की म्हणून तशी दावनु काम मेळचिते थैच राबरे पुता म्हणलिंती हो चल्लो पीजी राबलं काही कडेरी घर कोण राबलं काही कसं केलरी काम मिळताना का येऊच्या काही तयार ना तक ते गम्मत दल्ले सांगेल तिथलं दुड्डू घरा दुखून येता खर्च खर्चक वाट अस आणि कसं तक्केचना गम्मत कोण थै राबलं मलगड चल्ले का हगूर कोपरेचे सूर दल्ले तिथले बी त्या काही हरडी काही जाऊन गेले नव्हे तो सोडलरी तगल बायल सोडतवे चूकीवर ना म्हणया तंगले म्हणजे संसारनी असते नव्हे मगिरी तो मलगड चल्लची के गलाट करू सूर केलं हंग हाव गोळच्याक दूगल दोन्ही पोतू खर्च करचकवे त्या दायना तिथल दलरी आनमक बुद्धी आहे नव्हे तन्नी ते मलगड पुस्तक सोतसिली नव्हे तू दड्डा कसा प्रयोजन नातिलो तो कसंकी एक साधन करता तक तुक पोट जाळ म्हणून ನುಪ್ಪುದಲ್ಲೇ ಸುನ್ನೆ ಕೈ ಸೋಚ ಸುರ್ ಕೆಲ್ಲಿಂತಿ ಇನೇಮಿ ಗೆಲ್ಪುತ್ತಲ್ ಮತ್ತೆ ವೈಟ್ ಕೆಲ್ಲೆ ಮುನು ಅಸಲ್ ವಿಷಯ ಹೇ ಪಾಪ್ तो मलगड चल्लनी सून गद्देंतू घरांतू म्हणून गोळचिदल्ले हे दोन्ही पुत्तना गम्मत करचिदल्ले नमक चिके पुणी अर्थ दवकनवे तो पळो तिथलं पळेलो मागेरी गलाट केलं सूने गलाट केल म्हणया वय्या बा तिगेल चूकी म्हण हाव खंडित संगना तिगेल जागर अम्मी असलरी अम्मी करची त्यांची नवे होई गो सुनमाय तुगल हे एक उत्तर हावे सम म्हणता पुत्तान कसन केलरी तक कारण सून म्हणताती असल विषय कसा म्हणू अर्थ कोण गेंदला होडना एक जाती सक्कडानी त्या सुन्ने सौचे ते मके एक पण बेजार येत गो घरांतू गलाटो जोर दलके कडे बापसून आवसून कसं करचे म्हणू जाग वंट कोण दिलके मलगड पुत्ताकनी सुन्नेक जाग आपणेले ಮುಂದಲ್ ನವೆ ಅನಿಕೇತಂಕ ಗೊಳಚಕ ಉಮೇದಿ ಚೋಡ್ದಲ್ಲೆ ದೊಗ್ಗನಿ ಗೋಳ್ನು ದುಡ್ಡು ಒಟ್ಟು ಕೋರ್ನು ಕಿತ್ಲೆ ಚಂದು ಗರ್ ಬಂದಿಲ್ಲ ಗೊತ್ತಸ್ವೆ ಪೈರ್ಹಾವೆ ಕೊರಡಿಕೆ ಗೆಲೆಲ್ತದ್ನ ತನ್ಯ ಇಲ್ಲಿಂತಿ तू येऊ कमवे आमगेल घर पळो कमणू मक्का आपण वेल्लिंत गो कितले चंद कोण पळोंग घेतलीन गोस्वे घर आहे तशीच गो भारी खुशी दत्ता एक कालंते चल्लेक दड्ड म्हणू सकडान एक नमने कील कोण पळोचसिले आज पळतो सकडाल मुखारी चॉलेंजरी कितले चंद कोण राबला म्हणू आता सकळे तक्का सन्मान करतती दवी यात्रे तू गद्द बेसाय कोर्नेनु असल घरांतस मू म्हणतात काही दुडवा महिमे तशी म्हणूया दोन्ही पुत्तल काणी गोतस्वे तुका त्यांनी संगील मक्का त्यांची तगल आनम्मा तोंड सोणती तो चल्लो काम मेळनी काही तका हेकडे घरा येऊचक मन
आनमना तक्का सपोर्ट केलेलं नव्हे तशी अशी कोण खंचकी एक सान काम धरलं काही तर नुपुरदಲ್ಲ ರೀ ಲವ್ ಮ್ಯಾರೇಜ್ कोण घेतलं काही ಹೊರಡಿಕೆಕ ಮಲ್ಗಡೆ ಕಪ್ಪೆನಿಕೆ ಆನಮ್ಮ ತೋ ಪ್ರಸ್ಕೋ ನೋಕಸಿಕಿ ಕೈಚಿ ಹೊರಡಿದ್ದಲ್ಕೆ ती चल्ली हगल बाळवल म्हणलेखलिवेतो वई हगल ಹೊಡ್ಡಸ್ತಿ ಪಡೋನು ती हकलाव केली हगल अतन कसने नामन कळी मगिरी लढाई सुरदले लढाई कडे हंग तगलवंटे आस्ती असिल नवे त्या कसंकी विकल खई पुरा कोरून घेऊन अत्त कसने नाके तगलगी बाईलेना हेकडे कामई नाके तई हंग आवचुनु कसके हमाली काम करत खई शिक्षण बुदून तहसीलदले ರೀ ಹೇ ಪ್ರಸಾದ್ಯ ಸಿಲ್ವೆ ಅತ್ತ ದುಡ್ಡು ಮೇಲ್ಮಣ್ಕೆ ಪೋಲಿ ದಲ್ತ ಚಲ್ಲ ಅತ್ತ ಪಳೆ ಮಗಿತ್ತೆ ಆನಮಲ್ ಕಾಣಿ ಕಸಂಗುತ್ತುಸ್ವೆ ತಂಕ ಮಲ್ಗಡ ಪುತ್ತಲ ವಚ್ಚಕ ಮರ್ಯಾದೆ ಪ್ರಶ್ನೆ ತನ್ನಿ ತಕ್ಕ ಕೀಲ್ಕೊಂಡ್ ಪಳೆಲಲ್ನವೆ ಕೈ ವಚ್ಚಕ್ ಮನ್ ಒಪ್ಪನ ಹೆಕಡೆ ಹೇ ಪುತ್ತಲ ರಪ್ಚದಾಯ್ನ ಕಡೆ ರತ್ ಖಂಕಿ ವೃದ್ಧಾಶ್ರಮ ಅಂತ ಸತ್ಕೆ ಮಕ್ಕೈಕುನ್ ಭಾರಿ ಬೇಜಾರ್ದಲ್ಲೆ ಪೈರಿ ಹೊರಡಿಕೆ ಕೊಂಡ್ಕೆ ಅಪ್ಪನ ಹಳ್ಳಿ ಕೈ ಮಿಗೆಲೆ ನಂದಲ್ ಕಡೆ ಚನ ಅಪ್ಪನ ಹಳ್ಳೆ ತಕ್ಷಣ ತಶೀಚೆ ಅಪ್ಪನ ಹಳ್ಳಿನ ಕೈ ಮಕ್ಕ ಪೊಳನು ತಂಗಲ್ ದೋಳ ಬೋರ್ನ ಇಲ್ಲೆ ಕಸ ಕೊರ್ಚದತ್ತ ಹೊಯ್ಗೋ ಚರಡುವಂಗ್ ಸಾನ್ ಪ್ರಾಯರಿ ದುಡ್ವ ರೂಚಿ ಮೆಳ್ಳರಿ ಅಶೀಂಚಿ ವಾಯ್ಟ್ ವಟ್ಟೆರಿ ವಚ್ಚೆ तेंची आनमन गोळनो खवचे स्वाभिमानाची रुची सिकोकागो एक पण तापणेन गोळ खलरी कितली रुची ते म्हणून मन आईल मिळरी खंचे चढुव वाईट वाटेर वचनती दुसरं कसले गो मी गेले पूतस मो सुरेंद्र का कशी वाईट वाटेर गेले सांग मी गेल माय मावना तन संगील म्हणके नंचसिले कसने एक डान्स कोण दाखलवे मी गेल मावना 5 पैसे नि दिवचसिले घेऊन खा रे म्हणून कसने एक लाईक मार्क कळले म्हणरसे पोळोच काय ना तान संगीले वेदवाक्य हंक दुड दिवचे ते खारे हे खारे म्हणून ಹಾಟೆಲ್ ಕಸ ಕರ್ತಸಿಲ್ಲ ಅಂಗಡಿ ಒತ್ತಸಿಲ್ಲ ಅಶಿ ಈಚಿ ಅಂಗಡಿ ಒತ್ತ ನಾನೇ ಚೊಲ್ಲೈಲ ತಕ್ಕೈ घेवंदिಲ್ಲ अशी एकले म्हणून हाणे चॉकलेट घेऊन दिचसिले घरांतू जेवणाग तिनातलेरी होडना फ्रेंड्साक चॉकलेट वांटून हो होड्डस्तिक मेरवतसिಲ್ಲ अशी दत्ता मागीर मिगेल माय माव मुल्ले पडलिंकी हातान तगलक दुड्नादल्ले तशी अशी कोणगेन सोणगेन रोणगेन दुड्ಡು ಹೊರ್ತಸಿಲ್ಲ ಕಡ್ಕಡೆ ತಾವೇ ಮೇಳ್ನಾಸಿಲ್ವೆ ಹೋಗು ಖಂಚ ಸೂರ್ದಲ್ಲೆ खमच्या सूरदल मागीर आम्ही घरादुकून बाहेर घालच्या रेडी केलींतवे तल्ले चितलदले रे भगवलेल ना ता खेरूची मेळ दल्ला नवे तई हंगा काम करचे आणि मौज मस्ती करचे ಒಟ್ಟು ದುಡ್ಡು ಒಟ್ಟು ಕರ್ಕ ಮಂಚ ಮತ್ತೆ ಕಾಗೆಲ್ಲೆಲ್ಲ ನಾ ಪಡೆ ಅಜ್ಜಿ ಕೈ ತೋ ಚಲ್ಲೆ ಸಮದಲ್ವೆ ಮಕ್ಕೆ ಕೇಕ್ ಬಂತ ಭಾರಿ ಬೇಜಾರ್ದತ್ಗೋ ತೇಂಚ ಅಂಗೆಲ್ ವನ್ಮಾಲ್ ಪಡೆ ಸಾನ್ ದುಕುನು ಕಷ್ಟಾರಿತಿ ಹೋಡ್ದಲ್ಲಿ ವೈವೆ ಅತ್ತ ಪಳ್ತಿ तिघेलेंची कसे एक हप्पल वडी कोरनो स्वाभिमान जीवन करतेस मिगेल महिनात तशीच को सांद कुनुची तक कष्ट दुडवाचे नोವು पूरा गोतस तश डाऊन पडतो आजी हॉटेल कोणी राबलो तो काही शिकणीवे कितले शिकला लायक मार्क घेतला आमगेले कष्ट परिस्थिती पळोनो मुखार तो इंजिनिअरिंग वचनी कसे एक डिग्री कोण घेतलं एकडे शिकवणे असतका तेकडे हातन दुटू येस पडे ताण हॉटला काम नका मक्का होड कंपनी काम दवका मळदरी आज आम्ही पराशी नेಮ್ಮದಿ रस्तसिलिंत गो होई गो हळेमा तुगल महिनात पळेलरी भारी खुशी दत्ता कितले सिकला म्हणून एक चूರು हंकार ना पडे हॉटलांत कितली चंद कोण काम करत पडे वई गो कष्ट कोरनु काम करतलेंक कई दलरी संपादन मेल्त गो दले हे जन कसले अर्थ कोण नक्की अबा पळे चढवानो हे ಹೊಳೆಂ ಕಸಂಕಿ सांगत म्हणू कोप्पू नकती चिके आलोचन करती चढू ಮೊನ್ನೆ घरची यजमानी ಮೊನ್ನೆ कोणेदवो तुमक दुड्डू हात मेळत म्हणू ते कशी खर्चच म्हण आलोचन कर नकती कांडवरती मुक्की कसा मळरी आमगेल मत्तेरी आमगेल हात इथे गोतस्वे हे स्कीम कितले दिवस असत म्हण सांगचदायना तक नमगू नमी जीवन कोಚ್ಚಕ साध्यना वैवे आम्ही आज दुकुनु आता चढू सिक्किल चढू कोण असत पळायती आता दुकुनु कसकसन काम करूदत्की न्याय मार्गारी काम कोरनो गोळनो खवची सिक्कती अशी कोणकी दुड्ಡು दिತ್ತು म्हणू राखून बैसू नकती वಯ್ಯ बा कितली की जनक गद्द बेसायना कामना तोटना पूरा ಒಪ್ಪता कई पुणी कसने एक काम करती त्याने तुमको दुड्ಡು मेळना मिळता कितली दिवस पुरती 2000 की 3000 होईवे त्यांची तुम्ही कष्ट पाऊन गोळलारी दिवस किती जोडी येत होईवे नेಮ್ಮದಿ असता आणि खंचे बहिणा तुम्ही एक आलोचन करती आता कोरोना टाइमारी कितले जनक प्रॉब्लेम दल्ले होईवे हातंतू दुड्ಡು असलेरी आरोग्य सिल्वे
सक्क जन लगी दुड्ड आसिले गलर खावचा नासिले लॉकडाऊन भायर वच्चा ना वयवे करोना आमका मस्त पाठ शिकेला वयवे ते खंचे विसर नका चढवांक मात्र नाही सक्क जनक संचाव कोणकी दुड दिता कसकी हत्ता मिळता म्हणून तुम्ही आशे रसू नकती तुंगेले श्रम दुखून आईलच पळे त्यांची शाश्वत काम खंचितलर कित्ते न्याय मार्गरी केल्लेले कामच पळे कितने शाश्वत हा उल्लेतनाची की अक्षर की पद की कसन की चढून जावचा पुरो जाल्यार हा उल्लोची भावने तुमका कळत म्हणलेकला हावे आता पळे येती गारे कामा गेल्यारी दिवसा काढशी की 1000 दितात के होईवे काम करचक ससारश पुरो जाल्यारी न्याय मार्गगोळेले आणि गद्दंतू हे पप्पाळ विंचुचे पप्पाळ सोडोचे अशी दायदल तितले कामंतू दुड्डु मेळता खुशी असता आमगेले गावांतू स्वच्छ परिसर अंत शेत सगळे सिटी वच्चे हडोड गावांतून काम करचे वही पूरे जन काम मिळतं म्हणून कसं गॅरंटी त्याही पैसून वदाडूच बदलाक आमगेले गावांतू कसने पण एक करियत नव्हे कितली की जन काम दिवी येत काम नातील वे काम तसलल घरा वचून काम करू येतं मुकारी देव चलेलारी तुम्ही आणि 4 जन काम देतितले होड मनुष्य देतती खंडित दत्ता देव कितने हात सोंड घालना आलोचन करती पळे येती सोमारी तनक एक पंत मना जाग दिला पुरो मागे ते सोमारी तन होड दावून आमगेल वैरी आळविके करता मागे तज्जे कबंद बाहू दुखून चुकोंग घेवचे तितले सुलभ नी भारी कष्ट दत्ता तज्जी पशी आज दुखुनुची आम्ही कष्टारी काम कोरनो कष्टार म्हणारी कष्ट नाही कष्ट म्हणलेतला कष्ट काम करचे सुखची मनाक अंगक पुरा हीत दिता ते आम्ही कष्टारी गोण केलेल दुड्ड असत पळे तंतु जेवण करचे त्याची रुची विंगड हे हा संच पशी तुम्ही पर हे कोण पळे येती स्वाभिमानाची जेवणच पळे येती ते संच पशी तुम्ही अनुभवसिल्लर कळता हांव सांगलारी कसे की ई सुनमाई कसे की उलयता हे प्रायकुचनच सुलभार दुड्ड मेळतना हिगेल पुराण कसन ऐकूच आम्ही म्हणलेच्या पुरोती जाल्यार एक पंत तुम्ही कोण पळयती ते 10 रुपये दवो 100 रुपये दवो ते दिवची खुशी दुसऱ्या दिवचे 1000 रुपयांत मेळना हे तुम्ही स्वतः अनुभव सुका म्हणल्यारी तुम्ही पुरा दुसऱ्या दुडवा काशी करनशी तुंगेले रट्टे बलावैरी नंबीत दवरका होई कितले लक्ष गटले संपादन करो कोटी गटले आस्ती करो पट्टा खावचे सीट मात्र वैवे वैवे कोण ते रामदेई उपकारी प्रखत्तती म्हणून वही ते तुम्ही कुशाल कच्च्या पुरती दलरी पट्टाक दवकदल आमका आहार नवे बंगार खावचे दत्वे दुड्ड खावचे दत्वे नानवे हे पुरा न्याय मार्ग रैलरी मनाक अंगक पुरा हिताची हे ಹೊಳೆ ಮನನಿ ಸುನ್ಮಯನ ಸಂಗಿಲಂತು ಕಸನೆ ಏಕ ಚೂಕಿ ಅಸ್ಲರಿ ನಾ ತಪ್ಪುದಲ್ಲರಿ ದೈಕೋನ್ ಮಾಪಿ ಕೊಡ್ಕ ಅಮ್ಮಿ ಕೊಣಕಚ್ಚಿ ಮಣ್ಣು ದುಕ್ಕೋಚಕ ಹೇ ಪ್ರ ಸಂಗಿಲ್ನೆ ಚಂಗಾಕ್ ಸಂಗಿಲೆ ಅಮ್ಗೆಲುತ್ರಂತು ನ್ಯಾಯಸ್ ಮುಂಡಿಸ್ಲರಿ ಕಮೆಂಟ್ಸ್ ಅಂತ ತಿಳಿಸಿಯತಿ ತಶೀಚಿ ಮस्त ಲೈಕ್ ಶೇರ್ ಕೊನ್ನು ಅಮ್ಕ ಸಪೋರ್ಟ್ करती अम्मी कसने चूकी उललरी अनेक पंत तुमके लगी क्षमा पण निंगीतती आमको पुरा तुमगेल तितले बरापणी ना कसे की आमगेल अनुभवांतू कळलेल तुमका संगील तितल्यांची मिगे लानू आम्ही सानस्तन म्हणतसिल कोणे कसने दितात म्हणून राखून बशेनाजे पुता तुगेल हातान कितले सादेस की तितले जोण खाऊ का म्हणून तशी दावनु आमखे स्वाभिमानाचे एक जीवन करूक साथ दिदले तशतावन तुमके सांगतासती कसनेची चूकी दलरी बेजार कोण घेनाका तिथे एक मन एक नमन असता आमक दिसील आम्ही सांगले तितल्यांची आणि आमगेल व्हिडिओक मस्त लाईक शेअर सबस्क्राईब करूक विसर नकती अपास निमगीतासती आम्ही उलेल कसने चूकी दलरी क्षमापण कोण दियती ते आम्ही आणि तुमका अनेक व्हिडिओत मिळतती धन्यवाद।